समाजवादी पार्टी के मुखिया अखिलेश यादव ह सोशल मीडिया एक्स म अयोध्या के एक ठी वीडियो डाल के पोस्ट डाले हे। अउ पोस्ट में का लिखे हे? अयोध्या में जेन तरीका ले विकास के पैसा छूमंतर हो गे, ओइसने ही बिजली के खंभा ले लैंप लाइट सब कुछ गायब हो गे। जनता पूछत हे, जब लाइटे नहीं हे तो लाइट के पोल के नाम से भुगतान कैसे हो गे? करोड़ों रुपए कमा के भाजपाई ठेकेदार मन के घर तो रोशन हो गे, लेकिन जनता के हिस्सा में का आइस? सिर्फ अंधेरा। ए भाजपा राज हे धुन अंधेर नगरी। अपन पोस्ट में लिखे हे अखिलेश यादव ह। अब आप सब ला ए पोस्ट के जो सच्चाई हे वो बतावत हूँ। भाई, सच्चाई तो वहाँ के जनता बताही, अयोध्या के जनता या वहाँ के अधिकारी मन ह। त जनता अउ अधिकारी मन कहत हे कि ये जो खंभा दिखावत हे वो वीडियो में अखिलेश यादव ह, वो वीडियो में आप देख सकते हो, वो वीडियो अयोध्या के बताए जाथे। अउ रद्दा का हवय, वो रद्दा में बिजली खंभा लगे, लेकिन कुछ खंभा में लाइट नहीं लगे। त उहाँ के लोगन मन अउ अधिकारी मन बतावत हे कि वो खंभा मन में लाइट लगे रहिस हे। अब तेज बारिश होइस, अब भाई तेज बारिश में तो कतको उच्च क्वालिटी के लाइट लगे रहे, शॉर्ट सर्किट हो जाथे। तो ओइसने कुछ लाइट मन ह शॉर्ट सर्किट हो गे। अब शॉर्ट सर्किट हो गे त बदले ल पड़ही, अउ ओखर बर ओला निकाले ल पड़ही, त ओखरे बर निकाले गिस हे। अब ई बीच में अखिलेश यादव ला मौका मिल गे। अब वो वही बात है, मिला मौका तो मारा चौका। त ए दे परोस दिस झूठ पब्लिक के आगू में। त ए सच्चाई आवय। अब आप ला बता दो कि 22 जनवरी के जब ले अयोध्या में भव्य श्री राम मंदिर के उद्घाटन होए हे, तब ले जो विपक्षी दल हे, जेमा समाजवादी पार्टी घलो हे, तेन मन के अचानक से दिमाग ह घूम गे हे। उमन सोचे ल धर लिस कि भैया, ये तो गड़बड़ हो गे। अब एदे भगवान श्री राम लला टेंट ले उठ के ओदे भव्य श्री राम मंदिर में पहुंच गे। अब जो लोगन मन हे, राम भक्त अउ जो देश के जनता हे, विशेषकर हिंदू समाज के जनता, उखर मन में तो भारतीय जनता पार्टी के प्रति सम्मान बढ़ जाही। हमन के घाटा हो जाही भाई, हमन के तो रोजी रोटी बंद हो जाही, कैसे करबो हमन? त ई मन है ना, ये जो माहौल बने हे भारतीय जनता पार्टी के प्रति, राम भक्त मन के दिल में अउ एमा देश के जनता के दिल में, या फिर विशेषकर जो भी हिंदू समाज के हे, विशेषकर भाई एखर जो दिल में हे, जो स्थान बन गे भारतीय जनता पार्टी के, तेन ला कैसनो करके हमन संदिग्ध बना देन, कैसनो करके विमुख करना है भारतीय जनता पार्टी से। ये सोच के मन ना जब से उद्घाटन हो तब से इसने झूठ प्रपंच फैला के इसने कोशिश में लगे हुए हैं। और जेकर जतका निंदा करी जाए कम है भाई। एमन ह लोकसभा चुनाव परिणाम आइस हे, त ओखर बाद फट ले झूठ बोलिस, फिर चुनाव के दौरान तो फैलाइस हे बात झूठ एती ओती, चुनाव के रिजल्ट आइस ओकर बाद फिर झूठ फैलाइस, तेकरो कोई सिर पैर नहीं। इमन कह दिस अयोध्या में भारतीय जनता पार्टी हार गे, जबकि भारतीय जनता पार्टी अयोध्या में नहीं बल्कि फैजाबाद लोकसभा सीट में हारिस हे। अयोध्या तो एक ठे विधानसभा सीट है जो ह फैजाबाद लोकसभा सीट के अंदर में आथे। पांच ठे विधानसभा सीट आथे फैजाबाद लोकसभा सीट के अंदर में। अब ओमा से चार सीट में भले समाजवादी पार्टी के प्रत्याशी ह बढ़त में रिहिस हे, लेकिन हकीकत इहू है कि अयोध्या विधानसभा सीट में भारतीय जनता पार्टी के जो प्रत्याशी तेन 4667 वोट से आगू रिहिस हे। भले आखिरी परिणाम में, पूरा लोकसभा के परिणाम में आगू कोन रिहिस हे? समाजवादी पार्टी के मुखिया 55,000 वोट से, अउ उही ह जीत हासिल करिस हे। लेकिन जानत हे ना, ये तो समाजवादी पार्टी, कांग्रेस पार्टी, ओखर इंडी गठबंधन के दल मन ह कि भाई लोकसभा सीट के नाम है फैजाबाद, लेकिन वो मन खाली ही बात घोरत हे कि अयोध्या में भारतीय जनता पार्टी हार गे। बताओ, ये ऐसे झूठ फैलावत हे, जबकि वहाँ के जनता जो है जनादेश काला दे हे भारतीय जनता पार्टी के पक्ष में, वो विधानसभा के उमन बाकायदा मान रखिस हे भारतीय जनता पार्टी के, जेन पार्टी ह भगवान श्री राम लला ला टेंट ले उठा के भव्य श्री राम मंदिर में स्थापित कर दिस, त ओला ओतका सम्मान मिलना चाहिए, ये सोचे हे अयोध्या विधानसभा क्षेत्र के जनता ह। यही मारे उहाँ ओला आगू रखिस हे, लेकिन ये मन अपन झूठ फैलाने लग गे। ई कड़ी ला आगे बढ़ाइस। पिछले महीना फिर कहिस इमन ह कि अरे, तो अयोध्या के जो वो भव्य श्री राम मंदिर है, वहाँ जो गर्भगृह है, उस भगवान के आगे जहाँ स्थापित है श्री राम लला, उसके आगे वो पानी से भर गया है, ऐसे कहि दिस गर्भगृह में। बताओ, जबकि मंदिर कमेटी अउ वहाँ जो दर्शन करे ल गे भक्त मन, तेन मन खुद बताइस कि ऐसा कुछ नहीं है। मंदिर कमेटी बताइस कि जो पानी भरा था, वो उसका कारण कुछ और है, भ्रष्टाचार नहीं है। लेकिन ई मन खाली अयोध्या के विकास अउ वो श्री राम मंदिर के निर्माण में, ये दोनों में ना, इमन भ्रष्टाचार के बात कही कही के खाली यही माहौल बनात हे, कइसनो करके भारतीय जनता पार्टी के इमेज ला डाउन करे जाए, ताकि हमर फायदा होत रहे, ये सोच के मन चलावत हे। तो उही कड़ी में दे आज ये दे पोस्ट बताया आप ला, ये कल डाले हे शायद, कल ही डाले हे अखिलेश यादव, तेखर हकीकत मैं आप मन ला बताया हूँ। त आप मन खुद सोचो समझो कि सही का हे अउ गलत का हे, उही मन कइसे लगे हे, कइसनो करके अयोध्या ल मन काबर बार बार बदनाम करत हे, काबर ओकर गलती ये अतके हे कि वो भगवान श्री राम के जन्मभूमि हे, अउ जिहाँ मंदिर बनवा के भारतीय जनता पार्टी के जो इमेज हे थोड़ा बढ़ गए हे, ये सोच के कइसनो करके भगवान राम के जन्मभूमि के नाम में भ्रष्टाचार करे, ओकर मंदिर भ्रष्टाचार करे के झूठ फैला के लोगन मन के दिमाग में भर के भारतीय जनता पार्टी के प्रति जो विद्रोह के भावना भरना हे, एमन कइसनो करके कोशिश करत हे, ताकि सिर्फ उखर भला हो, काखर, ये विपक्षी पार्टी मन के। लेकिन ये चक्कर में अयोध्या के अपमान होवत हे, अयोध्या वासी मन के अपमान होथे। अउ ये सब चीज ला ना, ये बात ला हर कोई ले समझना चाहिए। एमन खाली राजनीति, एमन के राजनीति खाली झूठ में टिके हे। एमन सच बात में ना भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी के आगू में नहीं टिक सके। अउ यही मारे एमन झूठ के सहारा लेवत हे। लोकसभा चुनाव में एकर झूठ एकदम तबीयत से चलिस हे भाई, धकाधक खटाखट चलिस हे एमन के। अउ वही मोदी जी तीसरी बार प्रधानमंत्री बन जाएंगे तो संविधान खत्म हो जाएगा, लोकतंत्र खत्म हो जाएगा, देश में दोबारा चुनाव नहीं होगा, ये सब चलइस एमन ह। तेकर बाद तो ओतका पा गे, लेकिन एकर बावजूद एमन भारतीय जनता पार्टी जतका सीट अकेला पाइस हे 240, ओकर से पाँच सीट कमे रहिस हे। इंडी गठबंधन के पूरा दल मन ह 235 सीट पाइस हे। सोचो, ये हाल हे। झूठ के राजनीति हे ना, ज्यादा दिन नहीं चले। ये बात इहू मन ला समझना चाहिए। अउ जेन दिन देश के जनता एकर पूरा झूठ ला समझ गे, वो दिन इमन जतका पाए भी 235 ना, ये सब मिला के 35 सीट नहीं पाही। इमन अपने घाटा करत हे अइसने झूठ बात फैला के। काबर कि जब इमन अतका पवित्र जगह के बारे में अतका झूठ फैला सकथे, तो फिर बाकी जगह के तो बातें मत पूछो, अइसे हो जाही ना। तेखरे मारे मैं आप मन के सामने सही तथ्य ला, ये जो पोस्ट रहिस हे अखिलेश यादव के, तेखर बारे में सही तथ्य सामने लाए बर मैं आप मन के सामने आए रहे हूँ संगी हो। बस अतके अउ कुछ नहीं कहूँ। आप सब मन ला मोर जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।